ना रहय वो। ओला थोरको घर म बन के चिंता नइ रहय। ईमान से दीदी, घर में चाय के चाय जुड़ा गे अउ रोटी के रोटी जुड़ा गे। अतिक बले नइ आथे। तैं आ ले गंगा के बाबू, आज तैं घर में तिही रबे, नइ ते तिही रबे वो। अई रात दिन के कांव कांव, अउ जिनगी हो गे पोथी। काय बताओं दीदी मोरे जोड़ी नी टटी। अई कुंदुर करेला या, बोइरी बुंदेला ना। कुंदुर करेला या, बोइरी बुंदेला ना। आनी बानी के। रात दिन के कांव कांव, जिनगी होगे पोथी, का बतावंव संगी, मोर जोड़ी नी चटकी वो। कुंदरू करेला वो, बोइर बुंदेला वो, आनी बानी के रांधेंव यही ले तुहार। रोज रोज इनके मोर से झगरा मकान। आनी बानी के रांधेंव यही ले तुहार। रोज रोज इनके मोर से झगरा मकान। ईमान से दी, अतिक बले पता नइ हो, तैं तो आ ले गंगा के बाबू, हैं? कोन जानी कते डहन जाके खुसरे होही तो। रोज रोज इनके मोर से झगरा मता, आनी बानी के रांधेंव कहीं नहीं सुहा। जय राम जी, दाऊ जी। जय राम, जय राम, जय राम। संगवारी हो, आप मन ए गांव में मोला मान अउ सम्मान दे हो, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय संगवारी, जइसने ए बस्ती में मोला मान सम्मान मिलथे, ओसने मोर घर में भी मिलथे। चल जाके पता लगाना चाहिए कि मोर घर के का हाल चाल हे। ए गंगा के माँ, ए गंगा के माँ, अरे कहाँ हस वो? का एक ओहो। गली का गाड़ा का बछवा घूमत हस। हाँ। थोरको घर बन के चिंता नइ रहय। ओ। अरे, जा मुड़ी में राख डाल ले अउ गली का। ओहो। ए गंगा के माँ। अउ का हे? ये का चिल्लई हो? तोर आवाज आधा बस्ती ले जात हे। हाँ, मोर आवाज आधा बस्ती ले जात हे, त तोला अच्छा लगत हे ना? अरे बाप रे, अइसने अगर अउ चिल्लाबे ना, तो मोर दिमाग खराब हो जाही, मैं बता देहूँ। अई, त तैं कइसे करहूँ कथस वो? तोर आरती उतारहूँ कथों। अई, त तैं मोला मारहूँ कथस? असल मार मरइया बदले मार में बइठे हँव। ओहो, देख संगवारी हो, ए बस्ती वाला मन मोर कतिक मान अउ सम्मान करथे तेला। मैं कहत रहेंव कि मोर घर में मोर बाई हे, मोर बहुत इज्जत करथे कहिके, लेकिन देख घर में आके देखथों का हालचाल हे, अउ अइसे चिल्लात हे, एकर आवाज आधा बस्ती भर पूरा घूमत हे। महूँ ओ दाऊ, मैं कहत हँव कि मोर बाई ह मोर जइसने कहूँ तइसने बात मानथे। ए गंगा के माँ। अउ का होगे? अरे एकर तो आ। का तोला एकन मारत नइ बनत हे? अरे एकर आ ना। ले बइठे हँव। ले मार। देखे संगवारी हो, मैं जइसने नचवात हँव ओसने नाचत हे। ए गंगा के माँ, एकर तो आ। अउ का होगे? अरे एकर आ ना। अई, का वहू कन मारत नइ बनी? अरे। नहू कन मारत नइ बनी? अरे एकर तो आ। अई, असल मार मरइया बदले मारो मारू। देख संगवारी हो, मैं जेकर नचवात हँव ओही कर नाचत हे। ले, एला मार खाए के शौक हे। अउ ले ठीक हे, कोई बात नहीं है। ले दे। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। ईमान से वो दीदी, कभू मैं मइके मार नइ खाय रहेंव, आज ससुराल में आज मार खात हँव। मैं तो घर में नइ रहँव, नइ रहँव, जात हँव। अरे जा, जा, इही ल तो कथे संगवारी हो, जेकर पाँव रही ना, तेला पनही के कोई दुकान नहीं हे, ले जा। चल बेटी, जाबो, चल यार। ए, जाए बर जाबे, लेकिन ए लइका ल मत लेग। अई, लइका काबर नइ लेगबो? अरे देख, मोर कोई भी चीज ए घर के हे ना, वो कोई भी चीज ला पकड़ के नइ जाना हे, ते जल्दी। के का चीज ला लेगथन वो? अरे, ते पहिने हस गोड़ में लच्छा, ते कहाँ के? अई, वो लच्छा ल कथस? हाँ। वो लच्छा त हमर मइके के हरे। अउ वो करधन वो? करधन घलो हमर मइके के। अउ वो लइका हा? लइका घलो हमर मइके के। ए, ते संगवारी हो, तभे तो कहत रहेंव कि ये लइका मोर जइसे नहीं हे कहिके। चल बेटी, जाबो। चल यार। ये गंगा के माँ। हाँ, जात हन, जात हन। कोई दू दिन रांध के खाबे नहीं, तब पता चलही। वास्तविक में संगवारी हो, ये कोई अपन मइके तरफ कोई चल दिस, ये दाऊ भूख के मारे मर जाही, ओकर से अच्छा बला लेथों। भूख के मारे मरबे नहीं का हो? जात हों, जात हों। तुंहर घर के खीर पूरी महूं सूट नहीं करत हे। ये गंगा के माँ। हमर दाई घर के बोरे बासी हमला सूट कर। अरे जल्दी आ जाओ, तोर बर मोला बहुत मया हे। वो टूरी कहाँ चल दिस वो? अरे जल्दी आ जा। आने? ए गंगा के माँ। आई? आजा, आजा, आजा। का मुही चिल्लाथे का वो? हाँ, मैं तोला चिल्लात हूँ, जल्दी आजा। अउ काबर चिल्लाथस त? अरे आ तो। अरे आजा। मोला बुलाथस? हाँ। मैं तो जानत हूँ गंगा के बाबू, ते तो मोर बिना रहस नहीं। बिल्कुल सही बात ला बोलेस, आजा। आई तीज मा बुला ले मोला। आई तीज मा बुला ले मोला, तीज मा। तरसथे चोला, थोरकिन हाथ गोठिया ले। तरसथे चोला, थोरकिन हाथ गोठिया ले। तीर मा बुला ले मोला, तीर मा बुला ले मोला, तीर मा बुला ले मोला, तीर मा बुला ले मोला। तरसथे चोला मया के गोठ गोठिया ले, तरसथे चोला मया के गोठ गोठिया ले, तरसथे चोला। देखे। ए बाबू, का चिल्लात रहे या? अरे मैं तोला बलात रहे हूँ, काबर कि ते बचपन से आस अउ तोर बिना महूँ एक पल नहीं रह सकों गंगा के माँ। सुनत हस गंगा के माँ? हाँ, गंगा की। अरे नारी के धर्म होथे बाई, अगर पति ह कोई दिन ले आथे, सुग्घर ले एक लोटा पानी ल देथे अउ प्रणाम करथे, ओकर बाद कथे कि तुमन कहाँ गे रहे हो, कहिके सुग्घर ले पूछथे वो। सुनत हस? हाँ, गंगा के बाबू। मैं कहाँ गे रहे हूँ तेला जानथस? अरे मैं रायपुर गे रहे हूँ वो। अई बार रायपुर गे रहे हो? अउ सुनत हस? हाँ, गंगा के बाबू। अउ रायपुर ले ना तोर बर एक ठन चिन्हा लाने। अई का चिन्हा लाने यार? ये देख तो। देखा ना गंगा के बाबू। ए दे सुग्घर ले साड़ी लाने हूँ। अई, बड़ सुंदर हे गंगा के बाबू गौकिनिया। बहुत अच्छा हे। हाँ, गंगा के बाबू। ओकर साथ साथ में एक ठन ब्लाउज भी लाने हूँ। अई मैचिंग में ब्लाउज घलो लाने हे। हाँ। अई बड़ सुंदर हे गंगा के बाबू। अउ सुनत हस? हाँ, गंगा के बाबू। मैं जब रायपुर में रहे हूँ, मैं कहत रहे हूँ कि मोर बाई एके झन घर में हे, चल संगवारी जाके देखथों, मोर बाई बर कुछ चिन्हा लेके जतों कहिके, वो चिन्हा रायपुर ले लेके लाने हूँ। अउ वही दिन ले सुनत हस, हमन बिलासपुर गे रहेन, अउ बिलासपुर ले दुरुग होते हुए घर आहन। अउ सुनत हस, अरे तोर बर लाने रायपुर ले लुगरा। हाँ, गंगा के माँ। लुगरा लाने हे। हाँ। अरे तोर बर लाने रायपुर ले लुगरा, पोलखा बिलासपुर के। हाँ, गंगा के बाबू। अरे दुरुग ले लाने सोनहा वाला। मैं हा आयेंव वो, आयेंव रे, आयेंव हो नवागढ़ ले। मैं हा आयेंव यो, आयेंव रे, आयेंव हो नवागढ़ ले। तोर बर लानेंव रायपुर ले लुगरा, पोलखा बिलासपुर ले। दुरुग ले लानेंव सोनहा वाली, सुन टूरी रतनपुर के। मैं हा आयेंव रे, आयेंव वो, आयेंव हो नवागढ़ ले। मैं हा आयेंव रे, आयेंव वो, आयेंव हो नवागढ़ ले। ये गंगा के माँ। हाँ, गंगा के माँ। बड़ा प्रेम से गोठिया ले। अब काबर चिल्लात रहे तेला मोला बता दे। गंगा के बाबू। हाँ। तुमन मोला काबर चिल्लाथे कथो? हाँ। तुमन तो जानत हो, हमर घर 50 एकड़ खेती तेला। वो तो सही बात हे। ये दे, हाँ। घर के काम ला देखथो, हाँ। तो खेती खार अंधियार परथे। हाँ। वो खेती खार ला देखथो ना, हाँ। तो घर अंधियार परथे गंगा के बाबू। सही बात हे। एकरे सेती मैं चिल्लात रहे हूँ। ये संगवारी घर बैठे ल गे हूँ ना, वो कहत रहिसे कि दाऊ जी तुंहर घर बहुत अकन जमीन हे, लुआई के दिन आत हे, बनिहार चनिहार तो मिले नहीं, ओकर से अच्छा नौकर लगा लेते कि कहत रहिसे। उही बात ला मैं तोला बताहूँ कहत रहे हूँ गंगा के माँ। मैं हा कहत हूँ त अपन कहत हे। अरे तें ना मोर मुँह के बात ला छीन डरे। अउ छीन डरे करत हे। अउ नौकर बर कहे ना, ठीक हे, मैं नौकर लगाए बर जात हूँ, तें घर में रह। जात हो? हाँ। फिर जल्दी आ जाहू ना। बहुत जल्दी आत हूँ गंगा के माँ। चल संगवारी, नौकर लगाए बर जाना जरूरी हे। काबर धान लुआई के समय आ गे हे, नौकर तो मिले नहीं, गली गली में बनिहार खोज, बनिहार नहीं मिले। ओकर से अच्छा कोई भी गांव में जाके नौकर खोज लेथों। चल संगवारी। अरे कोई नौकर लगहू का जी? अरे कोई नौकर लगहू का गा? ए गली में चिल्ला डरे हंव, मोला यहू तीर नी दिखत हे, लेकिन ए गली में चिल्ला के देखथंव। अरे कोई नौकर लगहू का गा? ले फूल, ले फूल, अमर सरी फुलवा। अमर सरी फुलवा, बेचनिया नहीं तो पाबे, ले ले, ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे, ले ले, ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे। मोर सही फुलवा, मोर सही फुलवा, बेचइया नहीं तो पाबे, ले ले, ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे, ले ले, ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे। ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे, ले ले, ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे। ले फूल, ले फूल। चल संगवारी, मैं नौकर खोजत खोजत थक गेंव, लेकिन नौकर नहीं मिलत हे। मैं ए फूल वाला ल पूछ के देख लेंव का, हो सकथे हमर के नौकर लगही। ए फूल वाला बाबू, ए फूल वाला। कोन दाऊ? हाँ, मैं तोला कहत हंव जी। ते मोला चिल्ला दाऊ? हाँ। का बात हे दाऊ? सुनत हस बाबू, ए फूल ल मैं देखथंव, गली गली में घूमत हस, लेकिन तोर फूल ल ले लेके चिल्लात हस, लेकिन एको झन लेवइया नहीं मिलत हे। अउ मोला तो लगथे, ए फूल बेचे में तोर जिंदगी नहीं चले। ओकर से अच्छा एक काम कर बेटा, ते हमर घर नौकर लगबे का, मैं तोर सब्बो फूल ल ले लूं। या, मैं तो दाऊ ल फूल लेवइया होही कहत रहेंव। दाऊ ह कथे नौकर लगबे का। 15-20 दिन होगे, फूल ह घलो बिकत नइये। अउ दाऊ कथे नौकर लगबे का, त नौकर लग के इकरे घर दमाक देंव का? ए दाऊ। ओए। मैं नौकर लगे बर तैयार हों दाऊ। सुनत हस बाबू? हाँ। ते नौकर लगे बर तैयार हस ना, तो का लेबे तेला मोला बता डर। दाऊ। हाँ। ये गरीब ला। हाँ। ये तन बर कपड़ा। हाँ। पेट बर भोजन। सही बात हे। अउ कोई डहान ले कमा धमा के आहूं ना दाऊ। हाँ। तहन आराम करे बर नानचुन कुरिया दे दूहू दाऊ। ओहो, वास्तविक में संगवारी हो, एक गरीब आदमी ला का चीज के जरूरत हे? रोटी, कपड़ा अउ मकान के जरूरत हे। सुनत हस बाबू, तोर पेट भर भोजन, अंग भर कपड़ा अउ सांझ कुन आबे ना, तो एक ठन तोला कमरा बना के दूहूं। ले चल, मैं तोला नौकर लगाए बर तैयार हूँ। दाऊ। हाँ। एक ठन बात अउ हे दाऊ। का बात हे? मैं चाय पीथों त गरम गरम। वो तो बात सही हे। अउ खाना भी खाथों ना दाऊ। हाँ। तो गरमे गरम खाथों दाऊ। सुनत हस बाबू, हमन जैसन खाबो, ओसने तोला खवाबो। ले चल। ले चल दाऊ। ले चल। ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे, ले ले, ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे, ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे, ले ले, ले ले फूल गजरा तोर खोपा मा लगाबे। देख के खड़े रह, इही हमर घर हे। मैं तो ठकुराइन ल बलात हंव, ते उही कर खड़े रह। इही हरे दाऊ आपके घर? हव। वाह, भारी बंगा बंग हे। अरे अलवा जलवा हे भाई। हाँ। ए गंगा के माँ। ऐ गंगा के बाबू। हाँ। ऐ आ गया, ऐ कहाँ हे नौकर? यहाँ देख, खीसा म धरे हंव। ऐ कतेकन हावे, कथुया? अरे भाई, नौकर लगा के लाए हंव, साल भर बेटा बना के लाने हंव। सुग्घर अकन एक लोटा पानी ल धर, हमर अंगना में खड़े हे। ऐ बा अंगना में खड़े करे हो? हाँ। हाँ गंगा के बाबू। ले जा, जल्दी जा। ऐ गंगा के बाबू। काय हो? कसिया? हाँ। वो तो बेंदरा बानी के दिखथे। तेला ते हमर घर नौकर लगा के लाने हवस। बात अइसन नो हे। ए लड़का ला ए सरेखा बस्ती के मन ह ना दसरहा पक्ष आथे त हनुमान के पाठ देथे। चल तो जाबो, हो सकथे वो एक्टिंग करत होही, ले चल। चल तो भला। ए बाबू। हाँ दाऊ जी। ए तो ठकुराइन गा, एकर जय बना अउ एक लोटा पानी ला देवो। ये बेटा, पानी गोड़ धो ली गा। पानी? हाँ बेटा। हाँ, दाई। का बेटा? टांग न वो। काला टांगों गा? तोर लुगरा। का रे? मैं लुगरा काबर टांगहूँ? त गोड़ ह नइ दिखत ना वो। गोड़ नइ दिखत हे? हो। त काबर गा? टांग ना वो। आई, वाह, पापा नु कहत हे? हाँ, अब समझे बात ला दाई। ये दे गा। दाई, पाँव परत हों दाई। खुशी रह बेटा। कस गा? हाँ। तोर का नाम हे बेटा? वो नाल के हे दाई। हाँ गा। मैं ये गांव पहुंचे नहीं, त वो वहाँ वो नीचे वाला पारा म आए नहीं, तहन वो पारा म आए नहीं, तहन वो पारा में उही करबो, तहन मा टूरा मन ह मोला नहीं, का कहा जानथस? का कहत रिहिस बेटा? वाह, कोचकुआ आगे, कोचकुआ आगे, अइसे कहा वो। आई, वो पारा के मन तोला कोचकुआ आगे कहि चिल्लाइस हे? हव, अउ ये पारा म आए नहीं, अउ हमर गाड़ी एदे कर खड़े होइस नहीं, तहन ये पारा के मन का कहा जानथस वो? वहाँ दे, बोचकुआ आगे, बोचकुआ आगे, अइसे कहा दाई। सुनत हस बेटा? हाँ। ओ पारा के में तोला, हाँ। ओ पारा के मन ना, तोला कोचकुआ आगे किहिस गा। हाँ। अउ ए पारा आएस तहन तोला बोचकुआ अइसे किहिस हे। हाँ। बस बेटा, तब मैं तोला का कहिके बुलाहूँ गा? तार वो पारा म किहिस नहीं, ते मोला अच्छा नहीं लगिस हे। अउ ये पारा वाला मन किहिस नहीं दाई, बोचकू आगे अइसे कहिके। हाँ गा? ते ह अच्छा लगिस दाई, त ते मोला नहीं बोचकू कबे दाई। ले का होइस बेटा, मैं तोला बोचकूच कहूँ गा। हाँ। कस बेटा, ते कोन गाँव रथस गा? दाई। हाँ गा। मोर गाँव ल पूछे दाई। हाँ बेटा, मैं तोर गाँव ल पूछेंव गा। मैं जिहीं चल जाथों ना दाई, उही मोर गाँव हे दाई। आई, जिहीं चल जाथस तिही तोर गाँव हे? हाँ। कइसे गा? दाई, ना मोर गाँव हे, ना गाँव में घर हे, ना खार में खेत हे दाई, मैं अनाथ हों दाई। आई, सुनत हस बेटा? हाँ। ना तो तोर गाँव में घर नइ हे, ना खार में खेत नइ हे कथस गा। ते जिहीं चल जाथस ना, उही तोर गाँव हे कथस बेटा। हाँ। सुनत हस बेटा, तोर बाबूजी हा हमर घर तोला नौकर लगा के लानिस गा। हाँ। नौकर ला नौकर नइ जान के ना, ते साल भर बर हमर बेटा हो गेस गा। हाँ दाई। ये घर के जतना संपत्ति ना बेटा, वो हाँ। तोर हो गे गा। हाँ दाई। दाई। हाँ बेटा। अउ ये तुँहर बखरी के मुहाटी के दलहन हे वो? आई, हमर बखरी के मुहाटी ल पूछे बेटा। हाँ। ये दे सीधा मुहाटी हरे गा। ये सीधा मुहाटी हे? हाँ बेटा। ले दाई, गोड़ ला धो लेथों। या। एकर पथरा म जीव पर गे का रे? लिड़िंग लिड़िंग करथे। या, यहाँ बखरी के रमकलिया भेंडी मन तो अलकरहा उल्हा हे। हाँ, मैं जान डरेंव। ये सब टुल्लू के कमाल ए, टुल्लू के। या। अइसन लोटा, अइसन लोटा त मैं मोर बाप जनम में नइ देखे रहेंव। तेकर ले ये लोटा ल जमा देंव का? का जानही जमा देथों ना। ये गंगा के बाबू। काय हो? वो बोचकू ला हाँ। लोटा में पानी दे रहेंव गोड़ धोए बर। हाँ। वो लोटा नइ दिखे, कहाँ हे वो? अच्छा, ये गोड़ धोए बर टंकी तरफ गे रिहिस ना? हाँ। हो सकथे टंकी में मड़ा दे होही, ते जा तो पता लगाबे। कस बेटा? हाँ दाई। मैं तोला लोटा में पानी दे रहेंव गा। हाँ। वो लोटा कहाँ हे बेटा? वो लोटा ल केहे दाई। हाँ गा। मैं गोड़ ल धोहों नी, अउ वो लोटा ल टंकी म मड़ा दे हों दाई। आई, वो लोटा ल ते टंकी म मड़ा दे हस? हव। ले बेटा, मिला ना। दे, दे, दे। काय बेटा? दाई, मैं ह ना तुँहर घर नौकर लगे हों दाई। हाँ बेटा। है नी? त जम्मो खेत, खार, घर, दुआर, गाय, गरवा, पेरा, भूसा, ये सब के जवाबदारी ना दाई मोर हरे दाई, मोर वो। त वो लोटा ल ना मैं लात हों दाई, तेही कर खड़े रह। बड़ समझदार हे वो, मैं तो लेड़गा बानी कोई कहा तुम की। साले फरक खा गे गा। ए गंगा के माँ। हाँ गंगा के बाबू। अरे मैं बहुत बेर हो गे आए। ए लइका हे ना, कब के खाए हे, कब के पिए, तेकर कोई ठिकाना नहीं हे। जल्दी से खाना के व्यवस्था कर दे। जा तो देख पता लगा। हाँ गंगा के बाबू। हाँ। गंगा के बाबू। काय हो? तुमन तो वहाँ खाना कथो। हाँ। आई, तुमन तो वहाँ नौकर लगाए बर गे रहे हो दई। हाँ, गे तो रहे हों भाई। मैं तो ना, हाँ। मोरे पुरती ने एक गिलास मड़ा रहे हों वो। अच्छा। अउ भात ला सबो ल खा डरे हों। हाँ। अब एक कन बाँचे घलो करिस ना। हाँ। कत्ते कोती ले ओ रोगहा कुकुर आके हंड़िया सुद्धा भात ला लेग गे वो। ओहो, सुनत हस भोजकू? हाँ। एक कनक भात बाँचे रहिसे तेला वो कुकुर खा गे कथे। वाह रे बेटा कुकुर, खास ते खास, कातकन तोर जूठा ल तो बचाए रहतेस रे। वहू ल खा डार रहते का? मैं खा डार रहतेंव दाऊ जी। एक काम कर बेटा, चल, ई तोर कपड़ा मन बड़ थोड़ा गंदा टाइप के लगत हे जी। हाँ। ए कपड़ा ल कब के कांचे हस? 15 दिन हो गे दाऊ। अउ कब के नहास? पता नहीं हे दाऊ। गंगा के बाबू, काय हो? तुमन अइसे करो, हाँ। जाओ तरिया ले जल्दी नहा के आ जाओ। हाँ। तुम्हर आवत ले ना, मैं रांध के रखे हूँ, अउ इही डाहन ना, हमर तरिया खाल्हे के खेत मन ल घलो देखा लेहू। सही बात लगे, उही बात तो मैं कहूँ कहत रहे हूँ, ते बात ला ते कही डरे। ले जाओ गंगा। ए बचकू। हाँ दाई। चल बेटा, उही दिन तरिया हे लगे हमर गांव के तीर में। हाँ दाऊ। जल्दी से नहा लेबो। हाँ। अउ वो तरिया के खाल्हे में हमर पलाट हे। हाँ। वो पलाट ला तोला देखा देथों। हाँ। जल्दी हमन ह नहा कोर के आ जाबो। हाँ। जब तक खाना तैयार हो जाही। ले ले चल। ठीक हे दाऊ। ले चल। हाँ दाऊ। चल गा, महूँ ई गांव के नानचुन किसान ओं संगवारी हो। अउ तुमन तो जानत हो अभी, काबर सामने उतेरा के मौका आने वाला हे, आय ना? अउ बड़ दिन हो गे, खेत डहन गे नइ हों, खेत डहन चलना चाहिए। पानी पसिया पेजी पी के, पानी पसिया पेजी पी के चलाथंव जिंदगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी, खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी, खेती किसानी। पानी पसिया पेज पी के, पानी पसिया पेज पी के, चलाथंव जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी, करथंव खेती किसानी। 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 यहाँ तो देखथंव, खेत में बड़ दिन में आहों, अउ देखथंव, दाऊ हे तेन हा मोर खेत में कइसे अउ मोंघा माटी चढ़ा दिस। हैं? काबर? अपन हा पाछू उतेरा सींचिस हे, अउ ये तीर पानी दुनिया भर के भरे हे। हैं? एक काम करथंव, ए मोंघा ला मैं काटथंव, तब मोर पानी तेन हा सीधा निकलही। हेलो। ए बचकू। हाँ दाऊ जी। ए देख, ए दिखत हे ते हमर पलाट ए। त ये मन कइसे चमका हो गे हे जी? अरे ओकर धान नइ जागे हे। अइसे? हव, महूँ आ गे हे। अच्छा फोरहुन हे, गसिया ए के। दिन दे। हाँ, हाँ। यहू दिन के हमरे ते। ये पूरा हमरे। अउ एला देख, ये बहुत जन बहरा दिखत हे ना। हाँ। 6 एकड़ के पलाट। हाँ। वहू हमरे पलाट ए। हाँ। सुनत हस, ए बहरा के मेड़ के नीचे में देख, एक झन काय देख तो मुड़ी में सफेद सफेद। सफेद सफेद। जा तो पता लगा, जल्दी आबे। हव दाऊ, हव, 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 हव। अच्छा फोरन देगा, गसिया के। ए सियान। वाह, जय राम राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। राम राम। कस सियान? हाँ। ते ये मोंघा ल फोरे बर फोरत हस। हाँ, हाँ, हाँ। त ते ये कोन ल पूछ के फोरत हस? अरे हम कोई नहीं पूछन के, काबर पूछबो अपन मोंघा ल फोरे बर कहिके, वहाँ दूसरा ल पूछे जाबो जी। अइसे? हाँ। त ये मोंघा काकर ए? हमार मोंघा ए। तुम्हरे? हाँ। सुन सियान। हाँ। मैं एक ठन तोला बात बोलत हूँ। का बात हे? ए मोंघा ल ते फोर लेबे। हाँ। तोला फोरे बर मना नहीं करों। हाँ, हाँ। फेर एक भाखा दाऊ ल पूछ ले, ताने मोंघा ला। पूछन का? नहीं पूछन। काबर पूछबो दाऊ ला? नहीं पूछस? हाँ, हाँ। देख सियान, मैं तोला बारंबार समझात हूँ। हाँ। एक भाखा दाऊ ल पूछ ले, ताने मोंघा ल फोर लेबे। अरे नहीं पूछन गा। हमर मोंघा फोरत हन तेकर बाद दूसरा ल पूछे जाबो जी। भारी अटियाहा टाइप के डोकरा हे जी। अरे दादा। तो मानबेच नहीं करत ते। हाँ, हाँ। ले ठीक हे, मैं दाऊ ल बता। हाँ, हाँ। ए दाऊ, दाऊ, दाऊ। ए दाऊ। हाय जी। ओ एक झन सियान हे ना। हाँ। ते ओ खेत के मोंघा ल फोरत दाऊ। ओहो, हमर चल, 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 जल्दी चल, जल्दी, जल्दी। सुनत हस बाबू? हाँ। वो पूरा बहरा में उतेरा छिता गे हे। हाँ। अउ बहरा के ऊपर वाला डोकरा फोरत हे ना बैसाखू, हाँ? हाँ, हाँ, हाँ। वो बहुत बड़े गलती करत हे, हमर पूरा उतेरा सर जही। हाँ, हाँ। ले चल तो जाबो। चल, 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 चल। मैं फोर ले लूंगा। चल, चल, चल। ओ, ए बैसाखू। वाह। जय राम दाऊ। जय राम। ते कैसे करत हस जी? मोंघा ल फोरत हों दाऊ। ते मोंघा ल काबर फोरत हस? मोंघा ल? हाँ। भाई, मैं हा पहली उतेरा छीत रहेंव, ते पाछू छीते हस। हाँ। हाँ? अब ये पानी नहीं फोरहूँ त मोर उतेरा सरही, नहीं सरही। लेकिन मोर उतेरा ला ते देख, हाँ। पूरा जाग गे हे। अउ ते ना तोर पानी ला मोर बहरा में फोरत हस। हाँ। मोर बहरा 6-6 एकड़ के प्लाट हे, पूरा उतेरा सर जही। एक काम कर, ते जानत हस ना, पूरा बस्ती भर किस एक साथ पानी ल फोरना हे कहिके, लेकिन ते कहाँ गे रहे वो दिन? दाऊ, हाँ। मैं ह गांव में नहीं रहेंव दाऊ। हाँ। गांव में रहितेंव, हाँ। महूँ ल पता चलतिस कि गांव में बैठक होहे कहिके। हाँ। मोला पता नहीं हे दाऊ। ओकरे सेती ते पछुआ गेस अउ पूरा गांव भर के मन एक साथ उतेरा ल फोर डरिस। मोर उतेरा जाग गे हे, अब ते कहीं करस, मोला कोई मतलब नहीं हे तोर से। मोर उतेरा ला ते बिल्कुल मोर खेत में फोरबे मत तोर पानी ला। मैं फोरहूँ दाऊ। ले तो ते कैसे बोलत हस, हाँ, मैं देखथों। हम फोर के रहबो। ले तो कैसे? ए बैसाखू, हरामखोर, ये बात न मैं तोला कई बार बोलथों। उठ। सुनत हस? ए उतेरा ना, ए मोंघा ल ते फोरबे मत कर, अउ मोंघा ला कोई फोरस आइंदा से, तो ए मोंघा में तोला गड़िया, गड़िया दूँ रे हरामजादा। जी तो खिसियाथे, अइसे नहीं गला ला दबा देथों तइसे लगथे। तुलसी बिरवा बाग में जन चेतत तुम्हला, रहे भरोसा राम के पर्वत में हरिया। ओ हरामखोर, अगर ए मोंघा में अउ कोई आबे ना, तो ए मोंघा में तोला गड़िया दूँ रे हरामजादा। ए, ए मोंघा ल तुरंत बांध रे। बांध रे दाऊ। तुरंत बांध रे। हो। ए डोकरा ल, ए हेंटल धर। हाँ। अउ ए पलाट, दो चार हेंटल लगा के पलाट ले निकाल। हाँ। कस सियान, मैं तोला बारंबार समझाएंव सियान, एक घाव दाऊ ल पूछ ले, एक भाखा दाऊ ल पूछ ले, मोर बात ला मानबे नहीं करे सियान। का होइस रे भाई? हमन ला गरीब आदमी कहिके डरवा देथे बाबू। कोई बात नहीं हे, एक दिन वो मौका मिलबेच करही दाऊ। कोई बात नहीं। ले, ले, का हो? ले सियान, ले घर डहर चल गा, ले चल। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।